चराचरे वास करेवाळ चैतन्य शक्ती, याडी जगदंबा, जगेरो तारू सेवालाल भगवान, महान तपस्वी काशीनाथ बाबा, देवतुल्य वसंतरावजी नाईक साहेब, स्वर्गीय डॉक्टर महान तपस्वी रामराव बापू। आपण वशे प्रकारेती आपण नवीन भाग आणि जीवणे पै आणि विचार कशे प्रकारे रेणो आणि समाज कशे प्रकारेती हे विचारेमय हे भगवानेर नामेम रेणो करताणी भगवानेरो नाम आपणे मुखेम चावच करताणी भायारो भजन, भायारो। भजो भजो र भायारो नाम, फेर वेळ मळी कना। भजो भजो र भायारो नाम, फेर वेळ मळी कना। भजो भजो रे भायारो नाम, फेर वेळ मळी कना। भजो भजो भायारो नाम, फेर वेळ मळी कना। वा भाई, वा भाई, वा। भजो भजो भायारो नाम, फेर वेळ मळी कना। ए भाया नामेरी ताकद भारी मिटिया। अरे वा, अरे वा। ए पाप कटच रे कोटान कोटिया। ए जीवनेरी भारी रे जाओ। वा, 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 वा। भायार नामेर ताकद लई मोठ छ। अरे नाम लिदो जुरीरी, नाव पार कीधो। आवडी नामे माई ताकद छ, नाम लेती पाप पळछ। अरे धुणी माई अंगारा जर खादे तो पाप पळछ। भारी झिलकरी, वा, वा। ए हर घडी नाम लेलो भायारो विचार। ए प्रेमेरो संदेश, प्रेमेरो आधार। ए कट जाय जलमेरो पापो। वा, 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 वा। आस वेळ मळेवाळ छेनी। कहा? अरे मानव जन्म छ आणि सेवालाल भगवानेरो नाम। अरे हर घडी लो, अरे दन चायनी, रात चायनी, वेळ चायनी, कुणसोई टाइमेन लेलो, जीवनेन कामी आयवाळो छ। प्रेमेरो आधार छ, प्रेमेरो संदेश छ। करताणी भायारो भजन करो, भजन। ए हर घडी नाम लेलो भायारो विचार। ए प्रेमेरो संदेश रे, प्रेमेरो आधार। ए कट जाय जलमेरो पापो। आस वेळ मळेवाळ छेनी। अरे मनक्यारो जन्म मळो छ। ए जन्म रे मळो भिया सोने सरीको। अरे वा, वा। ए जीवन सफल करो लगावो रे टीको। लेलो हुरदेम भायारो नाव। भजन अर्थ काई करो छ? अरे सोने सरीको जीवन मळो छ, एन जीवन सफल करो। अरे जगेरो तारू सेवालाल भगवान ए जीवन सफल कीधो आणि गोर समाजेन के नाखो। अरे भगवानेर नाम मुखेम रखाडो। ओसेच प्रकारेती फुलसिंग नायक आणि ओ सेवालाल जेतालालेर विचारेम गो, तो ओरो चिरंजीव आसो निकळो की आपणे महाराष्ट्रे माई झेंडा लगायो। असो जीवन मळेवाळो छेनी। का की आपण कतराई विचार करिया, करताणी सोने सरीक मळो छ। शनो शनी करलो विचार, पुन्हा जन्म छेनी वारंवार राम। शनो शनी करलो विचार। शनो शनी करलो। आओ, जना चारी वडी अंधकार। हात जोडन आयो तो बार। अरे जन्म फेरे चारो बार बोला रे। शनो शनी करलो। आओ, जना चारी वडी अंधकार। हात जोडन आयो तो बार। अरे जन्म फेरे चारो बार। शनो शनी करलो। असो जन्म, अरे असो जन्म मळेवाळो छेनी। एक योनी कोटीरो फेरो, नट करताणी जन्म मनख्यारो। ए भिया, आसे योनी पुन्हा मळेवाळ छेनी। जना चारी वडी अंधकार वेतो तो। अरे 12 ते 7 तोन याडी रे माई निकळेर बाद तोन दुधेर धार वेगी। असो जन्म पुन्हा मळेवाळो छेनी। करताणी के। आओ, नामे माई जीत रे दनेमी। अरे, अरे, वा। मळी संधी लगान रे कामिया। भव सिंधु लागे ते पार। शनो शनी करलो। अरे नामे माई छंद रखाड़ो। नामे माई जीत रखाड़ो की हम आछे विचारेती रिया। ई जे संधी मळी छ, एन कामी लगा। बोल, बोल, बोल। आओ, आता हात रखाड़ रे कामी। दया धर्मेन रखाड़ रे प्रेमी। चुक जाय जलमेरो भाव। शनो शनी करलो। अरे आपणो आत्मा आछो रखाड़ो, आपणो जीवन आछो रखाड़ो। कशे प्रकारेती? अरे आपण जीवन जर स्वच्छ रो, तो अंतःकरण निर्मळ जर रेगो, भगवान आवछ, पण ओरो भाव असो चास, भाव असो। भाव आछो जर रो, संतेर वाणी छ, कहा भाव चावछ भक्ती, ओ सेवासु संत घर आवछ, संत घर। अरे भगवान ढाटो आवछ, ओन बलायवाळो चास, बलायवाळो। ओर वासु काई करणू लागछ? साधु संतेर लेताणी सला। रामकृष्ण गोविंद रे बोला। केरो किसन जय जय। छेनी। अरे फुलवाडी गामे माईती गुरुवर्य असे प्रकारेती किसनदास महाराज आणि वंदुरे सातोसात हमारो काकाश्री संजय महाराज रेवाळो फुलवाडी आणि म भजन बोल्याळो वंदुरो भतीजो संतोष महाराज रेवाळो महागा, पोस्ट कलगाव, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ। आणि हमारे साथ देवा मंडळी हमारो मामाश्री शंकर परसरामजी राठोड आणि हमारो भाई ओसे प्रकारेती भेनोई बी लागच रंजन श्रीरामजी राठोड आणि ढोलकी मास्टर हमारो काका मुरली चव्हाण रेवाळो आरंभी, वंदुरे सातोसात ST conductor हमारो देवानंदजी राठोड आष्टा रेवाळो, वंदुरे सातोसात दिनेश जाधव रेवाळो आरंभी, अर्जुन महाराज रेवाळो दहली तांडा, असे हमारे मंडळीन सहकार्य किदे आणि हमारे सादा सोबत गुरुवर्य किशनगिरी महाराज येंदुर हमेन नेहमी आशीर्वाद रच करताणी येंदुर विचार देरेचा विचार। आणि विचार कसे प्रकारेती रच, ऊ विचार कुण लिधो? एक फुलसिंग नायक विचार लेताणी आपणे गोरमाटी माई असो नायक जन्मेन आवगो, जन्मेन। ये दुनियाम नायक नेता छ, नेता छ। ये वरदान देवाळो देता छ, देता छ। गोर भाई रे, ये जन्म देवाळा उनकी माता छ। दुनियाम नायक नेता छ, नेता छ। बोल, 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 बोल। वा रे झिल्या वा। दुनियाम नायक नेता। वा रे वा। वा, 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 वा। वरदान देवा देता, देता। बोल, बोल, बोल। गोर भाई रे। वा रे वा। फूल सिंह पिता ओरी उनकी याडी माता। बोल, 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 बोल। ए सारी जगेरो रे बापू बणगो विधाता। मारो नायक मारो दाता। वा, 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 वा। बोल। वा रे वा। अरे जन्म देवा छ। अरे याडी बाप आछे लागच रे। अरे वो पैदल वारी किदे। ओ जेतालालेर, बामणलालेर, सेवालालेर करताणी वंदुरे घर दाता जन्मेन आय छ रे। वा भाई वा, भाई वा। बोल, बोल, बोल। वा रे वा। असे ए गोरमाटी माई मुख्यमंत्री सरीक नायक जन्मेन आवगे करताणी गुरुदेव भजनी मंडळ आरंभी येंदु सामुती हमारे मंडळीन 501 रुपया दे माय। धन्यवाद, धन्यवाद। चालू भजने सुरुवात। वा रे वा। मुख्यमंत्री 11 साल छोडायो रे पाल। अरे गोरमाटी जना वेते ते हाल। अरे 11 साले सता छ रे। अरे 12-12 महिनामा विश्वास करताय काई मंत्री जंत्री सरपंच सहित वडकण जारे छ। ओसो नेता बणगो गोरमाटी माई। ए कुळ कायदो काढो बापू गरिबी हटायो। वाह भाई वाह, भाई वाह, भाई वाह। ए शिक्षणेरी सोयी कीदो, अंधकार हटायो। अरे वाह, वाह। ए हरित क्रांतीरो वा रे वा। वा रे वा। हे कुळ कायदा हटाय वासु ओर बाद सुबी। अरे याडी बापेर पुण्याई चावछ। ई याडी बापेर आधार लेताणी, जेन याडी बापेर आशीर्वाद दिय, ओन कनाई कमी पडेवाळो छेनी। ए परदेसेती बियाण लायो, महाराष्ट्र गरीब मिटायो। अरे वाह, वाह। ए महाराष्ट्रेरी शेरी बापू गरीबी मिटायो। वाह, वाह, वाह। ए नायक साहेब दाता। वा, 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 वा। बोरे झिलकरी। ए गोरमाटीन बाटी दिनो, केने दिनो गाठी। वाह भाई वाह, भाई वाह। ए धीरे धीरे बढायो रे मार गोरमाटी। ई संतू दासेरो गाथा। वा, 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 वा। बोल, बोल। वा रे वा। करताणी हे नायकेरे विचारे माई म बोलेवाळो हरिभक्त पारायण संतोष महाराज, रेवाळो महागाव, पोस्ट कलगाव, तालुका दिग्रस। आणि हमार मोबाईल नंबर छ 9763947254। हमार सहकारी मंडळी हमारो शंकरजी मामा आणि रंजन श्रीरामजी राठोड हे साथ करीछ आणि ढोलकरी एकदम बेस्ट वजाळो हमारो काका मुरली चव्हाण। अशे प्रकारेती केर मुद्दो कैछ, आपण समाजेर बारे माई बोल रे छा। एक नायक समाजे माई जन्मेन आवछ, पण कसो गोरमाटीर एकी चावछ, गोरमाटीर एकी। वा, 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 वा। बोल, बोल। वा रे वा। करताणी, अरे एकीर गरज छ, एकीर गरज छ, एकताती गरज छ। करताणी एकताती रो, एकताती रो। करताणी केछ, गोरमाटी रा, एकी रे दोनी रे दोनी रे दोनी रा। गोरमाटी रे। ए, गोरमाटी रे। वा भाई, वा भाई, वा। दोनी रे दोनी। करताणी हमारो ST conductor देवा महाराज, देवा परसरामजी राठोड आणि गोरमाटी माई एकीच आज करताणी ओरे सामुती हमारे मंडळीन 101 रुपया दे माय। धन्यवाद, धन्यवाद। वाह भाई वाह, भाई वाह। अरे अंगाडी वेती एकजूट, अरे गोरमाटी किदे रे गट। ओ सेवा भाया रे हेत्र, लोक 360 रे। वाह भाई वाह। आओ, एकी वानर सेना मा, निह जामवंते मा। सेतु बांधे समुद्रे मा, भाटा तरा पाणी मा। ए रामचंद्र कीजे किदे लेगे कोताना। वारे गोरी। अरे एकी देखो एकी, अरे एकी वानर सेना मा, अरे ओ सेतु बांध नाखे। आपणे जिल्हाम काई केवणा की नी, एकीती आपण आमदार बी बणा सका छा अन बणरे छ। पण एकी वानर सेना मा, नीळ जामवंते मा, अरे ओ समुद्र बांध नाखे। आपणेन मोठो मोठो अधिकार घडार तर भियारे, करता एकी। वा, वा, वा। आओ, आंगडी देखो इतिहास, गांधी नेहरू सरीक दास। वा, वा, वा। वोंदून छेनी केरी आस, झटे भारते वास। ए, कोई भोगे, कोई किदे लिदे उपवास। वा भाई वा, भाई वा। अरे आंगाडी संतेर विचार देखो। आपणे गोरमाटी मार साधी अरदास देखो रे भिया रे। आपण गोरमाटी मार अरदास काई कछ? अरे किडी मुंगीन, बाल गोपालेन, सारी नगरी वाळेन, नगरी वाडीन ओशे प्रकारे नेता वेगे। वा, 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 वा। ए, भारते जवान, आटा पगडी हिंदुस्तान। कोई अघोरी जंग, कोई वेगे बामण। ए, कुकडी काटन खारे केरे घणे अपमान। वा, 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 वा। अरे आपण काई केवाळ छा, काई वेवाळो छेनी। अरे कार्य आछो करो। अरे गांधी नेहरू सरी कार्य करताणी चलगे। अरे केती काई वेवाळो छेनी, फक्त एकी रखाडो, संघटना आछो रखाडो। करताणी केच, आप छेनी एकजूट, नेता बणगे चावट। एकेर भाजप गट, एकेर काँग्रेस गट। ए, गोरगरीबेन लूटन खादे वेगे ताजा लट। एकी माई कामी छ, एकी माई एकीर गरज छ। आपण काई आपली आपण करावी सोडवण, आपण स्वतः विचार करेन चाव छ। करताणी केर भिया रे, जीवनेर करो अभ्यास हितेरे वास। जीवनेर करो अभ्यास हितेरे वास। जीवनेर करो अभ्यास हितेरे। अरे आपणे स्वतः करो, आपली आपण करावी सोडवण। अरे लोक आपणे काई केरे छ अन आपण काई करेवाळ छा। गती गती आंगरे पडो, भगवानेती प्रेम रे जोडो, अन बोल जारो तारो दास। अरे जीवनेर करो अभ्यास हितेरे वास। अरे गती गती आंग बढो। अरे जगेरो तारू सेवालाल भगवान, प्रेम लगाओ। आओ, धोको धोको छकी रे नष्ट। बुद्धि वे जाय आखरी रे भ्रष्ट। बुढापेम वे जाय नास हितेरे। हो, आपण करेचा ढेर वाढदिवस, पण आपण दन कमी वेरेच भिया रे। का? अरे झोको झोको शक्ती नष्ट। अरे बुद्धी वे जाय आखरी भ्रष्ट। साची वात महाराजेन कळी। कशे प्रकारेती अर्जुन महाराज रेलो, रेवाळो दैली तांडा आणि येंदू सामुती हमारे मंडळीन 101 रुपया आणि ओर साथोसाथ नितीन जाधव रेवाळो आरंभी येंदू सामुती सुद्धा 101 रुपया दे माय। धन्यवाद, धन्यवाद। आओ, नाम जपेवाळो दुर्लभ। ओरे कन लक्ष्मी वल्लभ। जल मेरो मिटायो प्यास हितेरे। अरे नाम जपेवाळो दुर्लभ। ओरे कन लक्ष्मी वल्लभ। अरे दया क्षमा शांती तेथे देहाची वस्ती। अरे दहे जर करे कनेर विय। अरे देव काई ठालो पालो आयनी रे। आओ, किदो अलग मानवेर खाणी। अरे, अरे, वा। कर विचार जनोजनिया। काळेरो वे जाय नास हितेरे। आपणे जीवनेर हित जर करेर विय, अरे आपणे जीवनेर काई विचार जर लेर विय, तो आपण काई करू लागिय। अरे भगवानेर नाम ले सोय काई साधन। अरे उठतू बेसतू भगवानेर नाम लेवू लागिय, जना आपणे जीवनेर उद्धार वेवाळ, नाही तो वेवाळ छेनी। आपली आपण कराय सोडवण, भगवानेर नाम मुखेम रखाडो, भगवानेर नाम मुखेम रखाडो। करताणी आपण भगवानेर नाम मुखेम जात, भगवानेर नाम मुखेम आई। ए सेवालाल, सेवालाल, केती जाओ बाई, ए ई तार राम दवाई। ए सेवालाल, सेवालाल। ई तार राम दवाई छ। अरे नामेती तावडी ताकद छ, नामेती जेर बदल। बोल, बोल, बोल। ए अखंड बाल ब्रह्मचारी, ए निर्गुण वाजी निराकारी, ए मूर्ती ध्याने माय लेती जाओ बाई। ए सेवालाल, सेवालाल, सेवालाल भगवान की। ए अखंड बाल ब्रह्मचारी, ए निर्गुण वाजे निराकारी, ए मूर्ती ध्याने माय लेती जाओ बाई। बोल, बोल, बोल। अखंड बाल ब्रह्मचारी, अरे निर्गुण वजी निराकारी, भगवानेर मूर्ती ध्याने माई रखाडो। ए बाई, ए भिया, ई मूर्ती आपणे ध्यानेम चालछ। कहा ध्यानेम करो। बोल, बोल, बोल। ए जमळे भदाप बेटी सगुणी। ए डाये भदाप बळच धुणी। ओ धुणीरो अंगार खाती जाओ बाई। ए सेवालाल, सेवालाल। आज भी गोरमाटीरो मंत्र छ भिया रे। अंगारा नंगारा भंडारा माई ताकद छ। अरे ओ धुणी माई अंगारा खाती जाओ बाई। ई तार राम दवाई छ। अरे कुणसी बीमारी बेसार जावडी ताकद छ। करताय के छ। बोल, बोल, बोल। ए सेवालाल मंत्र आय कामी। ए ओर नाम लेवा बापूलाच हामी। ए बापूरे मंदिरेम जाती जाओ बाई। ए सेवालाल, सेवालाल। हो, काई सोबत आवा छेनी, असो छ। अरे सेवालाल मंत्र आय कामी। अरे कामी लेवासु देवासु कळवळा लगाव, देव आपणे वासु जिवाळा लगाव, जिवाळा लगाव छ। पण देवासु कळवळा लगाव लागच। अंतःकरणे माईती नाम लेवू लागच। जना भगवान पाव। बोल, बोल, बोल। ए हाक मारच संजू दादा। ए काळ विघ्न तू टाळ सेवा दास। ए हर घडी चरणे भरे दिलो बाई। ए सेवालाल, सेवालाल। सेवालाल, सेवालाल, केती जाओ बाई, ई ताम राम दवाई ही। का की असो मंत्र आपणेन कामी आवाळो छ, पुन्हा दुसरो मंत्र कामी आवा छेनी। करताणी नामेन एक साधन छ, करताणी भगवानेरो नाम आपणे मुखेम जाव छ, मुखे माई। करताणी भगवानेरो भजन करेरो, भगवानेरो भजन। ए सेवालाल, सेवालाल, केती जाओ बाई। ए सेवालाल, सेवालाल। असे विचारेर लागो करताणी केच। अरे चमकन री जो पापेती, आवच रोगे रूपेती। अरे चमकन री जो ए, चमकन री जो बोल, बोल, बोल। ए, चमकन री जो पापेती। अरे चमकन री जो अरे चमकन री जो पापेती, आवच रोगे रूपेती। अरे तोन मन केनी छोडेवाळो छेनी रे, कर्म करीस, ओसो भरू लागच करताणी केच। नाका पाप गो आयल्याती। ए जगे माई पहिले नंबरे सती। ए वेगी भाटा साधो रे जापेती रे। ए चमकन री जो। अरे नकळन पापे गो आयल्याती। अरे जगे माई पहिले नंबरे सती, पण वेगी भाटा साधुरे सापेती। करताणी आछो रो, अरे आछो बोलो। बोल, बोल, बोल। ए भगवान पावच नेमेती। ए पुण्य घडच दयाती। अरे करो प्रेम याडे बापेती। बोल, बोल, बोल। अरे भगवान नेमेती पावच, कोण बलायवाळो चावच। अरे भगवान पावच नेमेती, पुण्य घडच दयाती, दया क्षमा शांती तेथे देहाची वसती। करताणी खरो प्रेम जर देखेर विय, तो याडी बापेरो छ, याडी बापेरो छ, करताणी केच। बोल, बोल, बोल। ए पाप वत अभिमानेती। ए बिगडच मनक्या आरेती। ए बळदा कोदे धावेती। ए चमकन री जो। अरे पापच, पापच जेरकन अभिमान वे जाय, पण पाप वे जावच, पाप वे जावच। करताणी अभिमान मत कर भला आदमी, तेरा न भला न मेरा भला। करताणी अभिमान करे छेनी भिया रे। ए मा बाप घड दारूती। ए किसन केरो शास्त्र आधारेती। भारी जलम मळोच बापेती। ए, चमकन री जो। आपणेन वंदून जर ओळखन जर लेर विय, तो भक्ती आणि वर्म दोई एक चावच। भक्ती आणि वर्म एक। जना वो रूपे माई गोविंद मळच, गोविंद। नहीं तो ऊपर से टामटूम, अंदर से राम जानी, वो माई भक्ती छेनी। कर्म करोनी म्हणती साधू, अंगा लावूनिया राख अन डोळे झाकुनी करती पापा, वो माई भक्ती घडेवाळ छेनी भिया, ओर वासु भक्ती करला, ओर वासु भक्ती या। ए भगतीरो वरम साधून कळगो। ए परमा रूपे मा गोविंद मळगो। ए भगतीरो वरम साधून कळगो। वा, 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 वा। वा रे वा। हो, जीवनेर ओळखलं रे भिया घडी, नाम अमृत लागी जाणू गोडी। अरे एकदा गोडी जर लागी, अरे गोडी जर लाग जाय, तो काई वच भिया रे। वा, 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 वा। बोल, बोल। हो, सासीच भक्ती साधी छेन करताणी हमारो ढोलकी मास्टर, हमारो काका मुरली चव्हाण, एंदु सामुती हमारी मंडळीन 51 रुपया देमायच और साथोसाथ आणि अशे प्रकारे ती अर्जुन महाराज, हरी चव्हाण, अर्जुन महाराज आणि ओंदूर साथोसाथ हरी चव्हाण आणि वसंत राठोड आणि से रेवा दैली तांडा केळापूर एंदु सामुती से मंडळी सामुती हमारे 501 रुपया देमाय। धन्यवाद, धन्यवाद। अरे वा। बोल, बोल। नामेती पवित्र वेगो मुंडो। झोको झोको कळोय लागो ज्ञान वोन मुंडो। भगवानेती वोरो नातो जुळगो। भगतीरो वरम साधो कळगो। वा रे वा। अरे नाम लेती काई वच, नाम लेती, अरे ओ नाम लेती पवित्र वेगो मुंडो। अरे नाम लेती पवित्र वच, अरे झोको झोको व ज्ञान कळच, भगवानेती नातो जुळच, करताणी भगवानेरो नाम आपणे मुखेम चावच, मुखे मैया। आला बला सेज बापू तुटगेच बंद। अरे वा, वा। झीम झीम दिखावच हरी र गोविंद। वासनारो बीज मुळे दिखागो। वा, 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 वा। वशे प्रकारे ती दोईर नातो जुळच। अरे जना भगवान ढाटो आवच, गोरे उभारे घर ढाटो आयो। अशे प्रकारती भाव जना मेले। भक्ते वास मळगो दास महिमा गात रे। जनाबाईन मीराबाईन देगो प्रभु साथ रे। कबीरदासेन चेला बणायो पंढरीरो नाथ। वा, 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 वा। भक्ते वास मळगो। भगवान ढाटो आवच करताणी हमारो अर्जुन महाराज दैली तांडा एंदु सामुती हमारे मंडळीन 51 रुपया और साथोसाथ नितीन जाधव रेवाळो आरंभी ओंदु सामु सुद्धा 51 रुपया देमायच करताणी। बलायवाळो चावछ। अरे नामदेव थाळी लेताणी रूडी आयो, ढाटो आजो, जाणू लागछ। न तो प्राण जाव ईश्वर कलागो। अरे भगवान ढाटो आवगो रे, पण बलायवाळो चावछ, बलायवाळो चावछ। अरे वा। अरे संतेर मेळेम छ, संतेर मेळेम छ करताणी भगवान आवछ रे, ओंदुरे सहकारे माई, ओंदुरे सोबत चावछ, नहीं तो आयवाळो छेनी। वा, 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 वा। अरे वा। सासीच बलायवाळो चावछ न देव आवछ करताणी प्रकाश महाराज रेवाळो दहली तांडा, इंदु सामुती 51 रुपया। और साथोसाथ नृसिंह महाराज, नृसिंह रामसिंह राठोड रेवाळो दहली तांडा, इंदु सामु सुद्धा 51 रुपया दे माज। धन्यवाद, धन्यवाद। चालू भजनेन सुरुवात केर मुद्दो कैच, भगवान आवछ, पण बलायवाळो चावछ। आणि दायव संतेर मेळेम छ, संतेर मेळे माई। साधुरो काम कर रे, तो चाकरी फेरा भरोसो रा। देव संतेरो काम करो। ए देव साधुरो काम करो। बोल, बोल, बोल। करच, पण वोन बलायवाळो चावछ। अरे देव काई भाजीपालो छेनी रे। अरे देव आसु जे करिय कळवळा, देव आसु लगाछ जिवाळा। बोल, बोल, बोल। अरे भगवान एकदम प्रेमळ रूपेती रछ आणि कशे प्रकारेती केरछ, एकदम कृष्ण भगवान विचारेम पडगो। आणि कृष्ण भगवान विचारेम पडगो। आणि काई कछ, आणि ओ टाइमेन जेनके सत्यभामा आवगी, ओ टाइमेन सत्यभामा आवगी। आणि सत्यभामा कछ कृष्णेन की म कशेक वाटू छू? जना कृष्ण भगवान के नाखो, तू मन तो एकदम साखर्या नाई वाटीची कलागो। साखर्या नाई, साखर्या नाई केते साथ सत्यभामा खुश वेगी आणि ओच टाइमेन जेनके रुक्मिणा आवगी आणि रुक्मिणा जारनंतर तू साखर्या नाई वाटच, तो म कस वाटू छू कलागो, तू कलागो नुणे नाई वाटीची, नुणे नाई वाटी के देन खोटो वाटे लगो। खोटो वाटे लगो की कृष्णेरो प्रेम फक्त सत्यभामाप छ आणि रुक्मिणाप छेनी, मन खारवक केरो छ, कताई विचार पडगो। जना कृष्ण भगवानेती दोई वेताई रिसान पडगी आणि रिसेर एक खोली रछ आणि भगवाने घर काई कमी छ? ओ माई छेनके रुक्मिणा रिसान छ आणि कुंती फुफी छ। आताणी केरीच, बाई तोन का रिस आवगी, कशे प्रकारेती आवगी? जना केरीच, देख कलागो हम दोई जणी हानू रा आणि कृष्ण भगवान के नाको कलागो, तू छेनके मीठ दागची आणि सत्यभामान मीठ दाग के नाको कलागो, मन खारवरक के नाको, म काई कोती अतरा कुडू छू काई कलागो। अरे कोनी कोनी सामळन लग। जना कुंती फुफी छेनके कृष्णे कनगी, अरे बाबा हानू काई विचार कीदो जी, हानू का बोल दिनो? फुफी कलागो तोन अंतकरणेर वात कू काई? आणि ओ दन छेनके कुंती फुफीन आणि रुक्मिणीन सत्यभामान स्पेशल जेवणेन बला लिदो, आचारीन स्वयंपाक बणा दिनो आणि के नाको की म आज बिलकुल नूण नाकेर छी कलागो, ये पदार्थे माई बिलकुल नाकेर छी, स्वयंपाकेवाळेन के नाको आणि पात्र वाढ दिनो। वाढेर नंतर ओ टाइमेन शेत एक एक ओळ लेर टाइमेन कच की आज नूण छेनी, नूण छेनी। कोनी कलागो नूणेपेक्षा तम एक एक साखरेर फाकी मारलो नी ओ माई। हा, ओर सोय भागेनी कलागो। जना रुक्मिणान कच, अरे कवडाई स्वयंपाक विय, आवडा कृष्ण भगवान जर यु कलागो, रुक्मिणापेक्षा आदो छू, रुक्मिणा साखर्या खायती भागेनी कलागो, ओ माई नूण चावचच, जना ऊ परिपूर्ण अन्न वच, आणि कृष्णे सोबत रुक्मिणा रच, जना ऊ परिपूर्ण वच, करताणी देव संतेर सोबत रच, देव संतेर सोबत। देव साधुरो काम करो। फेरागो घटी, नाम्यान देव मारो मिठी। अरे, गोरोबार हांडी घडो छू, हमारो काका पुष्कळ अनेक प्रकारेती गोरोबार कहाणी माई कोच। अरे, भगवान धाटो आवच रे, धाटो आवच। कमरडा धाटो आजो पंढरीरो नाथ आवच। पण ओन बलायवाळो चावच। ओ टाइमेन देव नाम्यान मिठी मारो, नाम्यान मिठी। चोकियान के जायो र ढोरा। मीरार पचाना कोचरा। अरे नामेती भाटा धरो। साधुरो काम करो। चोकियान खिचायो ढोर, मीरार पचा नाको जेर। अरे देव भावेर भुकेलो छ रे, ई कुणसे समाजेर छ, ई कुणसे रीतेर छ। अरे देवेकन जात पात छेनी। आओ, दामाजीरो बिल चुकायो। प्रल्हादेन देव बचायो। ए भक्तेन देव तरो। देन देव बचायो। अरे भगवान ढाटो आवच रे, फक्त बलायवाळो चावच, बलायवाळो चावच। वोर वासु काई चावच? भावेरो कीदो मोजमाप। देव बणगो याडीन बाप। किसन हात रे जोडो। अरे भगवाने शिवाय आधार लागेवाळो छेनी, आधार लागेवाळो छेनी। फक्त भगवानेर नाम मुखेम चावच, भगवानेर नाम मुखेम आई। का? ओर शिवाय साधन वे छेनी, फक्त भगवानेर नाम मुखेम रकाडो, भगवानेर नाम मुखेम आई। नाम गावो दयाळू तारो रा। नाम गावो दयाळू तारो रा। वा, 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 वा। वा भाई वा भाई वा। ए भगवान, तारे बिना आधार लागेवाळो छेनी आणि तारो नाम हमारे मुखेम चावच। हात पग अंग मनोहरा। ई ईश्वर तारी ईश्वरा। सेन हारान केती कोनी हारो रा। वा, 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 वा। अरे शेरे आंग, शेरे आंग, अरे तू शेरे आंग मोहरेवाळो, ई रचना करेवाळो तू छी ईश्वर। अरे आपणे याडी रे। वा भाई वा भाई वा। 9 मिना 9 दन याडी रे पेटेम रे बार आयेर सात आवडी दुधेर धार देवाळो, ओर उपकार आपणेन फिटेवाळा छेनी। असे गायन करेवाळ एकदम उत्कृष्ट झिलकरी हमारो शंकरजी मामा, हमारो रंजन परसरामजी राठोड, असे उत्कृष्ट झिलकरी छ आणि ढोलकी मास्टर हमारो काका श्री मुरली चव्हाण रेवाळो आरंभी आणि हमारे असे प्रकारेती हमेन बोलेर शिकाय, वळण शिकायवाळ। वा, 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 वा। असे प्रकारेती हमेन वळण आणि शिक्षणेर विभाग जर देखे, विचार जर दिलेविय, हमारो काका श्री संजय महाराज फुलवाडी आणि हमारे संत मेळेमाई नेहमी संगतेम राहता हमारो शंकरगिरी महाराज महागाव आणि इंदू साधा सोबत आपणेन काई आवडत, आपण अज्ञान बालक छा। असे विचार आपल्या सोबत येणार। भगवानेन अरदास करेरो। का? ए भगवान, हमें बेटे मंडळीन सुख समाधान आणि शांत रकाड, शांत। सेन सतबुद्धि देजो अब तो फेर। हे सेन सतबुद्धि देजो। अब तो चल। छा आणि आबे ताणू ये अरदासी रूपेती बोले आणि बोलता बोलता शब्देर शब्द जर वे जाय तो हम माफी मांगा छा। आणि हमारे गुरुवर्य पर अशी प्रकारेती किशनदास महाराज, संतदास महाराज येंदूर विचार हम आबे ताणू मांडे आणि बोलता बोलता शब्देर शब्द जर वे तो हमारे शब्देन माफी मांगा छा। आणि आतच कॅसेट वासू जय जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।